ମୁଁ ପଛରେ ବୁଝେ ସେ କିଏ? ଆରେ ଏ ରାଜକୁମାରୀ, ଆଲୋ ଏ ସୁଭଦ୍ରୀ, ଶୁଣୁଛ ନା? କିଏ ତୁମେ? ତୁମ ପରିଚୟ କେତେ ଦିଅ? କାହିଁକି ଏଇ ବଣ ଜଙ୍ଗଲକୁ ଆସିଥିଲ? ପରିଚୟ ଶୁଣିବେ ଆପଣ? ତେବେ ଠିକ ଅଛି। परिचय मो सुना हे बीरा, कांचन राज्य मोहरी घर, हेम पुष्पा नाम मोहर। परिचय मो सुना हे बीरा, जहाँ कहूँ तुम्हें शुणुछ ना? कौन कुह? कांचन राज्य रे पिता जे राजन, पिता माता कर मुझे अली अल सुता। कांचन राज्य रे पिता जे राजन, पिता माता कर मुझे अली अल सुता। सखी मेला रे फूल माला रे, खेल खिली मु खुशी माला रे, आशी से ही दुष्ट पामर ओ करुदिला से बलात्कार। हेम पुष्प नाम मोहर, ओ हेम पुष्प नाम मोहर। परिचय तो शुणी सारे आपण, हेले आपणक परिचय मते कौन देवनी? कौन कहल? मो परिचय शुणव? परिचय शुणे तुमर कि लाभ हम? मोरा नाम रखीच, तेणु मु तुम परिचय शुणा चाहे। मो परिचय मो हूँ यही बण जंगल जंगल सरदार शबर, जेकी जंगल में बसवास करती। जानछ ना? जंगल सरदार तांकर ओली ओली एकमात्र पुत्र, मो ना होउची आनंद। हाँ, किछि समय पर पिता को आदेश मागे एई जंगल भ्रमण करबा पई मु चली आइथिली।
ଆଉ ଠିକ ସମୟରେ ତୁମର ସେଇ ରାକ୍ଷସ ତୁମକୁ ଯେପରି ଅତ୍ୟାଚାର କରୁଥିଲା ସେଇଟା ଦେଖି ସେଠୁ ମୁଁ ଦୌଡ଼ି ଆସି ତୁମକୁ ମୁଁ ରକ୍ଷା କଲି। ହେଲେ ରାଜକୁମାରୀ ମୋ ପରିଚୟ ତ ଶୁଣିଲ, ଶୀଘ୍ର ଚାଲ ଏବେ ତୁମକୁ ତୁମ ଘରେ ମୁଁ ପହଞ୍ଚାଇ ଦେବି। ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ କିଛି କହିବାକୁ ଚାହେଁ। କଣ କହିବ? ସତରେ କହିବି। କଣ କହିବାର ଅଛି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହ, ବିଳମ୍ବ କର ନାହିଁ, କାହିଁକି ନା ବହୁତ ସମୟ ହେବାକୁ ଯାଉଛି। ରାଜକୁମାରୀ ବିଳମ୍ବ କରନ୍ତି ନାହିଁ, ଶୀଘ୍ର କୁହ କଣ କହିବାର ଅଛି। ମୋର ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣ, ଯେମିତିକି ଦୁବାରା କହିବାକୁ ନ ପଡ଼େ। କଣ ପୁଣି ଥରେ କହିବାକୁ ନ ପଡ଼େ? ଠିକ ଅଛି, ମୁଁ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣୁଛି, ଶୀଘ୍ର କୁହ। ମୁଁ ନା କଣ ମୁଁ ନା? ଏ ରାଜକୁମାରୀ ଏ କଣ କହିଲ? ଆଉ ପୁଣି ଚୁପ ପଡ଼ିଗଲ ଯେ? ତୁମକୁ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇ ସାରିଛି। ଆରେ ହେ, ତୁମେ କଣ ପାଗଲ ହେଇଗଲ କଣ? ମୋତେ ଭଲ ପାଉଛ? ନା ନା, ଜମା ସେ ଭୁଲ କର ନାହିଁ, କାହିଁକି ନା ତୁମେ ହଉଛ ରାଜା ଝିଅ, ମୁଁ ହଉଛି ଏଇ ଜଙ୍ଗଲ ସର୍ଦ୍ଦାରଙ୍କ ପୁଅ। ଏ କଣ ସମ୍ଭବ? ନା ରାଜକୁମାରୀ ତୁମେ ସେମିତି କହନି, ଚାଲ ଶୀଘ୍ର ନେଇ ତୁମକୁ ତୁମ ଘରେ ପହଞ୍ଚାଇ ଦେବି। ହେ ବୀରା ଧରି ମୋ ହାତ କରିନିଆ ନିଜର, ମୁଁ ତୁମର ହେବି ଜୀବନ ସାଥୀ, ତୁମେ ମୋର ধারি
ପାରି ଏବେ ମତେ ଘୃଣା କରୁଛ। ଆଲୋ ଏ ହେମ ପୁଷ୍ପା, ହଁ। ତୁମର ଏକ ବ୍ୟବହାର କାହିଁକି ବାରବାର ମୋ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛ? ଆରେ ତୁମେ କଣ କରୁଛ? ଝିଅ ପିଲାଟା ହେଇ ଏମିତି ବ୍ୟବହାର କାହିଁକି କରୁଛ? ହେମ ପୁଷ୍ପା, କହୁଛି ତୁମକୁ ଏଠାରେ ଚାଲିଯିବା ପାଇଁ। ମିଛ ଆଶା କର ନାହିଁ ତୁମେ ଚନ୍ଦ୍ରମା, ମିଛ ଆଶା କର ନାହିଁ ତୁମେ ଚନ୍ଦ୍ରମା, ତୁମର ଜୀବନ ସାଥୀ ହୋଇପାରେ ନା। ନୁହେଁ ମୁଁ ସଜଲି ଚରିତ୍ରହୀନା, ନବୀନା ନବୀନା ବନ୍ଦନା ପ୍ରେମେ ବନ୍ଦନା, ବନ୍ଦନା ବନ୍ଦନା ପ୍ରେମେ ବନ୍ଦନା। ହଁ। ସତରେ ତୁମେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଯେମିତି କହିଲେ ମଧ୍ୟ କେତେବେଳେ ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ମାରି ଦଉଛୁ ତ କେତେବେଳେ ଆସି ମୋ କୋଲରେ ବସି ଯାଉଛୁ। ତୁମ କଣ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନାହିଁ? ହେମ ପୁଷ୍ପା, ଦେଖିଲା ଝିଅକୁ ବିବାହ ହେବାକୁ କେମିତି କରିବି ମନ। ବାପା ମା ମତେ କି ବୋଲି କହିବେ ଶୁଣ କୋରା ମାର କନ। ଦେଖିଲା ଝିଅକୁ ବିବାହ ହେବାକୁ କେମିତି କରିବି ମନ। ବାପା ମା ମତେ କି ଭଳି କହିବେ ଶୁଣ କୋରା ମାର କନ। ମତେ ଦିହନା ଦୂରେ ରୁହ ଯଦି ଆସ ପାଖକୁ ଆସନା। ନୁହେଁ ମୋ ସଜଲି ଚରିତ୍ରହୀନା, ନବୀନା ନବୀନା ବାନ୍ଧନା ପ୍ରେମେ ବାନ୍ଧନା, ବାନ୍ଧନା ପ୍ରେମେ ବାନ୍ଧନା। हेम पुष्पा तुमे गोटे राजकुमारी काहेकि तुमको मु विवाह हेबी कहूछु परा तुमे एठारु चली जाओ काहेकि ना मु तुमको बाहे पारिबिनी
रूप सुंदर जुबा किशोर खोला रखिछि प्रेम मंदिर देवता तुमे मोहरा पूजिबी जानी जागरा रूप सुंदर जुब किशोर कोला रखिछि प्रेम मंदिर देवता तुमे मोहरा ओ पूजिबी जानी जागरा देवता तुमे मोहरा ओ पूजिबी जानी जागरा निर्दयी बदाना पीड़े आंगे मोहरा बतिसा माने संता करा शरीरा निर्दयी बदाना पीड़े आंगे मोहरा बतिसा माने संता करा शरीरा तुम्हें सुरजाम पंकजिनी तुम्हें सुदाम मुकुमुदिनी गाड़ी बासु संसार ओ देवता तुमे मोहरा देवता तुमे मोहरा ओ पूजिबी जानी जागरा तुमको मो निजरा जीवन साथी रूपे ग्रहण कर सारी बंधु जीवन साथी रूपे हाँ अरे मु तो तुमको ग्रहण करूनी काहे कि बारंबार से कथा कहूछ मु तुमको ग्रहण करबिनी काहे की काहे कि ना कहली परा मु बाहेबा को इच्छा नाही मु तुमको बाहेबी नहीं तुमे चली जाओ शीघ्र ना ना आखि तोर मनाली समोटा चंचल आखि तोर मनाली समोटा चंचल रूप शीतली गो तू कराना पागल रूप शीतली गो तू कराना पागल चले जा
ମୋ ପୁଷ୍ପା ତୁମେ କଣ କହି ଯାଉଛ? ମୁଁ କଣ ଲଜ୍ଜା ଶରମ ଟିକେ ହେଲେ ନାହିଁ? এই প্রেম জিয়ে চাচু থায়ে সে যে বেশাটাই তাকে গ্রহণ করিবা মোর পছন্দ লুহাই গুটি ডালা লাজু কি করা না তু কালা রূপসী তরি গো তু করা না পাগল রূপসী তরি গো তু করা না পাগল ये मो पुष्पा कहूची रे तुमको तुम करले कौन सुबह जाऊनी हे मो पुष्पा आम परिवार रे केबे भी एमिति हेली आम परिवार रे पिता माता को आदेश रे पुओ झियंक विवाह वर्तन हुए ठीक सही बोली मोर मध्य पिता जोठी जोठी झिय जोटी झिय देखिए ता सहित मोर बाहागर हम किंतु तुम सहित नुह तुम एठार कहूँ चली जाओ बहुत किसी कथा कहीदेला परदेशी बंधु सहीबार सत्य आउ मो पाखरे नाही तुम जीवित व्यवहार तार उत्तर देछि मु तुम जीवित व्यवहार करछ तार उत्तर मु निश्चय देबी काहे कि ना तुमर चाली चलन ठीक ठीक नाही राजकुमारी चल चल एठार तुम चली जाओ तुमे जदी कहूछ हेले मो चली जाउछि हेले मो आउ मो जीवन रखिबी नाही तुम पाई विष खाई जीवन दे देबी मरी जाओ सतरे सतरे जाउछि हेला तीर मोर चाहे केते आसे केते जाउछि कली पर जाओ ठीक आगु कहूला कौन विष खाई मरीजी सतरे से गोटे प्रेम पागल झीटा से कहारी कथा शुणुना कहीं मुझे से पटेल जी से विष खाई निश्चय मरीज चाहे जमी रक्षा करने हम कहीं से जब विष खाई मरीज मत आत्महत्या दोष लगे हाँ हाँ ए दुनिया रे मु गोटाए नारी हत्या दोष दोषी हो चाहे ताकू रक्षा करने पुष्पा खाई जीवन देवाई हेले मत कहीं भारी डर मारुची हेले मुझे विष खाई जीवन न देवी ताहले से मत सत करेंगे केमिति जे मु तांको केते भल पाए
ଏବଂ ପୁଷ୍ପା ସତରେ ତୁମେ ବିଷ ଖାଇ ମରିଯିବା ପାଇଁ ଏଠିକି ଚାଲି ଆସିଥିଲ? ଆରେ କଣ ତୁମ ଜୀବନକୁ ଟିକେ ହେଲେ ଭୟ ନାହିଁ? ଏତେ ସୁନ୍ଦର ରୂପ ଯୌବନ ପାଇଁ ସାମାନ୍ୟ ମୋ ପାଇଁ ତୁମେ ବିଷ ଖାଇ ନିଜ ଜୀବନକୁ ତ୍ୟାଗ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ? ଆଲୋ ଏ ଆମ ପୁଷ୍ପା, ମୁଁ ନା ତୁମକୁ ପଛପଟୁ କେତେ ଡାକିଛି, କଣ ତୁମକୁ ଶୁଭା ଯାଉନି? କିଛି ବି ଶୁଭା ଯାଉନି? ହେମ ପୁଷ୍ପା, ଆରେ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ, କାହିଁକି ସିଆଡେ ମଉଚ? ହେମ ପୁଷ୍ପା, ଏ ହେମ ପୁଷ୍ପା, ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ କେତେବେଳେ ଠାରୁ ଦେଖିଲି ନା, ଠିକ ସେଇ ସମୟରୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ମନେ ମନେ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ସାରିଛି ହେମ ପୁଷ୍ପା। ହଁ ହେମ ପୁଷ୍ପା, ମୁଁ ସତ କହୁଛି, ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ହେମ ପୁଷ୍ପା। ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ହେମ ପୁଷ୍ପା, ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। पुष्पा, अरे ये शुभ समय तो आमे दुहींकर मन मिसी सारी समय रे गोटाए आनंद रे गोटे गीत गाइजे भाई मो मन उंकी मारुछि। हेम पुष्पा, पड़ी गली प्रेम रे तोहरा रमणी बर चोरी कलु मन कुमार। हेम पुष्पा, पड़ी गली प्रेम रे तोहरा रमणी बर चोरी कलु मन कुमार। पड़ी गली प्रेम रे तोहरा रमणी बर चोरी कलु मन कुमार। प्रथम देखारे मन चोरी गलु दया कुमारा किनी नहीं गलु साथी बरा रामाणी बरा पड़ी गली प्रेम रे तोहरा। पड़ी गली प्रेम रे तोहरा रामाणी बरा चोरी कलु
ଚିଲି ହସ ନାଲି ନାଲି ଓଠ ଚନ୍ଦ୍ରମା ପରି ତ ଚେହେରା ଚମକ ଚିଲି ଚିଲି ହସ ନାଲି ନାଲି ଓଠ ଚନ୍ଦ୍ରମା ପରି ତ ଚେହେରା ଚମକ ଚୋରି କଲା ମନା ମୋର ରାମଳି ବର ପଡ଼ିଗଲି ପ୍ରେମରେ ତୋହରା ପଡ଼ିଗଲି ପ୍ରେମରେ ତୋହରା ରାମଳି ବର ଚୋରି କଲୁ ମନକୁ ମୋହରା ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମନ ଚୋରି କଲୁ ଦୟାକୁ ମୋରା ଗଲୁ ସାଥୀ ବର ରାମଳି ବର ପଡ଼ିଗଲି ପ୍ରେମରେ ତୋହରା ପଡ଼ିଗଲି ପ୍ରେମରେ ତୋହରା ରାମଳି ବର ଚୋରି କଲୁ ମନକୁ ମୋହରା हेब पुष्पा अरे ये समय धीरे धीरे गड़ी जाउछि हेब पुष्पा शीघ्र एठारु चली जिबा काहेकि ना ए होछि निर्घंच अरण्य एठारे समस्ते वनर जीवजंतु अछंती हिंस्र जंतु मन अछंती विलंबन करी शीघ्र एठारु चली जिबा गृहକୁ चला शीघ्र शीघ्र चली এই তো পাখ জঙ্গলରେ ଆମ ଗୃହ ଅଛି ଯିବା ନା ना ना हेले तुमको आम घर को जीवाको हेब କଣ କହିଲ ତୁମ ଘରକୁ ଯିବାକୁ ହେବ ହଁ ସେଇଟା ବି ଠିକ କଥା କାହିଁକି ନା ତୁମେ ମନ୍ଦିର ବୁଲିବା ପାଇଁ ଆସିଥିଲ ଆଉ ଏଠାରେ ବେଶୀ ସମୟ ହେଇଗଲାଣି ତୁମ ପିତା ନିଶ୍ଚୟ ତୁମକୁ ଖୋଜୁଥିବେ ଚାଲ ଶୀଘ୍ର ନେଇ ତୁମ ଘରକୁ ମୁଁ ପହଞ୍ଚାଇ ଦେବି ठीक আছে ପୁଷ୍ପା ସତରେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ରହିବା ପାଇଁ ଜମା ଇଚ୍ଛା ଲାଗୁନି କାହିଁକି ନା ତୁହି ମନ ଏକାଠି ହେଇଗଲା ପରେ ସତରେ କୁଆଡୁ କୁଆଡୁ କଣ ଭାବନା ପଳେଇ ଆସେ ସେ କଥା ଜମା ବୁଝି ହୁଏନି